पाठ पद्धति और रहन सहन ओन्ना मोख़ना ओन्टम रहना चाहिए, लेकिन नाम विभिन्न धर्म की मंजकत केरकत, अलग-अलग धर्म की मंजकत केरकत, ने हिन्दू तर रअदत, ने ईसाई तर रअदत, ने टाना तर रअदत, ने मदुका तर रअदत, ने चाला तर रअदत, ने अनाप सनाप भगत भगतन की तरह तरह की विभिन्नता मंजा केरा विचार नू और रहन सहन ओन्ना मोख़ना हुरमी चीज नू गड़बड़ रखी किरकिरी, से ले नम्है एकता और एकत्रित मलकत। तो इन्ना गे नमा गे अख़ना रई कि एम इन्ना जे नलख नलखदम प्राकृतिक स्वभाव के अनुसार सहजता पूर्वक और बहुत ही आसान तरीका से। तो नाम भी अखंड रओत और एकता नू रओत होरमत, तौले से अपना धर्म करम सुझियोत, धर्म ता आलारिन तेंगोत, समझोत, बुझबोत, धर्म गही नलख नन्ना इतना खेल मल्ला। नम्है समाज ता आलर दिम विरोधी स्वभाव के मंजकर केरका रअनर, आलोचना, निंदा, शिकायत नन्नू आलर हिकनर। इन्ना सुनिया उराँव गही एड़पा नू और सितंबर उराँव गही एड़पा नू इन्ना झंडा इजा लगी रई, दव बेड़ा, शुभ बेड़ा और झंडा बदली मना लगी रई। महान काम नना गे एम धर्मेस आशीर्वाद ननदम कि एम पूरा देश विदेश नू हूँ ई सरना झंडन ताकरता अंगो मन्ने मा गे शक्ति चिके। जय गोड़ी खगसी टोली पादा गही दरा देनु। गोड़ी खगसी टोली पादा गही दरा देनु। अर्जी बिनती नना लगदम। अर्जी बिनती नना लगदम। पूरा देश विदेश नू नलख नना गे। पूरा देश विदेश नू नलख नना गे। सुमति चिआ। सुमति चिआ। सहन शक्ति चिआ। सहन शक्ति चिआ। धैर्य शक्ति चिआ। धैर्य शक्ति चिआ। मौर्य शक्ति चिआ। मौर्य शक्ति चिआ। बहादुरी चिआ। बहादुरी चिआ। निंग्है शक्ति, शक्तिशाली कमआ धरमे। निंग्है शक्ति, शक्तिशाली कमआ धरमे। चाला धरम, प्राकृतिक धरम। चाला धरम, प्राकृतिक धरम। नेकन हूँ भेदभाव मल ननी। नेकन हूँ भेदभाव संकल्प करता हूँ कि जीवन में से तुच्छ इच्छाओं, बेकारी आकर्षण और सुखद जिंदगी को या सुखद व्यतीत करने की जो भावना, उसको त्याग करूं और त्याग और तपस्या की ओर चलता रहूं। दिन रात प्रत्येक दिन लोगों का सेवा कर पाऊं, मदद कर पाऊं, लोगों को दुख तकलीफ दूर कर पाऊं और अंधविश्वास में फंसे हुए हैं, गंदगी में फंसे हुए हैं, खाने पीने, रहन सहन, हर चीज में गंदगी है, उस गंदगी से निकाल पाऊं, ऐसा हमें शक्ति दो। सारना एड़पा के माध्यम से महान काम कर पाऊं, ऐसा हमें आशीर्वाद दो। जय सद्धर्मे। एम होरमम धरती आयो ती आशीर्वाद नेआ लगदम। हे धरती आयो, एमा गे आशीर्वाद चिके। गुड़ी, कलसी टोली, पद्दा गही धरती ती महान काम नना गे सवंग चिके। एम दोनों ख़ेक्खन 10 उंगलिन जोड़ार की प्रार्थना नना लगदम। एम्है प्रार्थनान पत्तर के पड़सके और आशीर्वाद चिके, शक्ति चिके, ज्ञान बुद्धि, विवेकशील, शीतलता चिके। जय। पूजा नना लगदम धरमे। पूजा नना लगदम धरम आयो धरम बाबस गही अगुवाई नू। धरम आयो धरम बाबस गही अगुवाई नू। जाके बोल, जय चाला आयो। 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 एलिम बरचा, एलिम बरचा।